कौची करही गई बुढ़िया? कौन चीज टक करत रहे जी? त घरवा में घुसे कौची करत रहे? छोड़ी के जाला के सामान मन दी थे जी, तो खाली घोटित रहत दिन भर ऐसे एके बतिया के। अच्छा जो दे दिन जी सोची थी ना कि 5 किलो मसूरिया का दलिया दे देती हल, 5 किलो खेसरिया का दलिया दे देती हल, 5 किलो बूटवा का दे देती हल। हां दे के चलाते ना, थोड़ा भर के चला के दे कमा के रखना दे के दिया। आगे अपन नहीं हरो भेजा में तो कुछ कहे जाले के हैं? अपन नहीं हरो तो देखी तो कि कितना भेजा के जाने के नहीं। भाई बाल वो झोले जल दे कुछ बोले के लिया। उहे से ना बेच के कहीं झोला भर के तो बोरा भर के चला भी कहीं देखे कमा के रखना देखो हे। अगर तू चले तो कुछ बोले के उस चुप के ना अभी ना। बेटी तब जब में तब बेटी दमाद के भरित रहे दे दे के रखी दे देत रहे ना, एकरे भरित रही सब दी बेटी है दूसरे कोखिया में से ले यार ना, तो सब ओकरे धार लाओ ना जी, जा मुर रख रहा सब। अबे धारबै ना के हैं तोरा कल भार परित तोरा कमाई कमाई कि दे लाओ। हमर एगो बेटी जाय थे तो ओकरो हाला काला करे थे कौची कहली ओकरा ओकर हिस्सा ना होबै, हम बेटी हमर रहे हूं हैं दूसर कोखिया से का ले जी। वो काला बोलत रहेंगे देखे देबे दही सुन तो कैसे चुपकी देख रहा ना घर खा लागे भाई वाले तो छोले के छोले तेल के ये सब है डाल दल के कोठी में से चार निकाल के देल के है। अरे तोरा काला बाहर पड़त होगे? बाहर पड़ते ना काटे पीटे बेरिया कोई आवा ना है यार, कि तनी जाइए निहारवा में तनी काट पीट दे ले जाई बारी सब कोई आवा है। हमने बैठा रहा है यार हैं तू फल काटे पीटे देखी तो कैसे लाज शर्म लगत है। हमने दोनों बूढ़ा बुढ़िया जाई सवेरे से काटे आवे 10 बजे आवे करे लगी तो दहिया में घून लगा रहे हवे कर है हम ले जा लगी तो तुम सबसे आगे फैलाहार के लेके जा है तब ना ले। अगर तू तो भेजबे ना करे नहीं हर पे तू तो भेजबे ना करे देही ना गिरो देके चलाही ना चलबै ना ना तो घरों में आधा हिस्सा दे दे हिये रह के भोग तो राज भोग तो बेटा। अगर राज भोगते है कि तोरे भोगे लगा तोरे कि राज भोग तो बेटिया। ए तू यह कला तू यहाँ रहले हैं बताओ जब बनो से खो आ सब पर तू ध्यान मत दे। काहे न देतै कमा के रखल का है ओकर है हमर मर्दाना दिन भर रटा है देह रटाबै हम मिल के कर रही आई ले जाने की रहता है। हमने दिन भर प्याज छिलहिया के मनो करबे करहिया उहे से ना बेटिया के दाज भर के देता हूं ना लेतै। एकर मर्दाना कर है एकर मर्दाना हमर बेटवा ना है एकर आज ढुक गेल एकर मर्दाना हो गेलै। तो चलो गए भाई जो दोनों कच कच कर ले अब अथी कर ले हैं कच कच करे थे कच कच रे हैं मैया तन से आयल है बेटिया के जायल है तन सोची थी कि से चावल दाल दे दे एकर अच्छी समय थे एकरा कौचे समय थे एकरा कुछ नहीं है जी करे बाजी रहा है करे बाजी आवा है तनी जई ने हरा में काट दी पीट दी ढो दी है हैं अले जाला की तो रहबे करते झोला भर भर के बोरा भर के। तोर बहिना रे छा तोर बहिना रे हैं अरे तो बहिना आओ तो कौची वालों का बोलो को बता ना है कि 5 किलो बूट दे देबै 2 किलो खेसारी के दाल दे देबै और चावल दे देबै भावा और बना के खाते ओरे टूह के लगले कि बेटे सब दे देलक बेटे सब दे देलक आई भाई के देल सालवा के देल त ना बुझा दे एकरा। अरे तो तू भाग तुम ना गए करे बजे कोई ना खाबे जे सब कर। अरे रे तो ए जा हम नहीं ससुरे जा हम नहीं हरवाती ना ले जाऊं यहां से ना खाने आते जा हमने बुढ़वा बुढ़िया कुछ समझ आयो त मांगने ले जायो हमने दोनों कारा है वगैरह है बधारा है आयो तो एक आध बार ना होते हो चाहे दे देले मारे पाव भर आप दे दे तो भाई जो 5-5 किलो दे देते तो 5-5 किलो दे तो नहीं तो कोठिए ले जाकर पहुंचा दो। रोज तो नहीं लेबे आबे थे रोज ले आबे छाओ बेटिया काम के खोलल में से ले पुत्र हां ओकर हिस्सा ना होले तो ओकर हिस्सा होबे कब जगह 500 के 950 भाले के भाई जो 1500 के तू 1650 के लेके देले। अरे अरे हमर एक ना बंद कर है बंच तो भोइने जैसन पहले रहा है जगह तक साड़ी पहले अरे बात तो बहिनिए के लाज मिलू रे के दोसरा को की मिलू है आयो तो बहिनिया के लाज ना लगाई हो कि कटने चालू हले तो 10 दिन आके तनी हाथ बटा दी कर दिया काट दिया ढंग से बोले देखी चपला ना फिर चपला दू समझ ना चपला देता। देखी तो बहिन के कैसे लाज लगाई थे राम राम ऐसे कोट में तो जन्म लेनी पुत्र ऐसे रे राम राम शर्म लगे देखा तो बहिन के लाज लगा भाई। अरे बहिन ना और बहिन रे तो बहिन नहीं तो का पूरा संपत्ति ले ले चल जाओ मौगी घुस लो बहिन के भूल जाई थे पूरा संपत्ति ले ले चल जाओ संपत्ति कर दे जाए हां ओकरा अधिकार खा पिए के मुंह न देते ना। अरे तो देहे पाभर आ अरे दे अरे तो 5 किलो में तोरा संपत्ति का मिठा हो 5 किलो 5 किलो कहूं से आवा है हैं संध्या खाने से मौगी फटा के दोनों खरमा बंद कर दो तब बुझा तो कि 5 किलो कहां से आवा है 5 किलो कहूं से आवा है ये है डेढ़े में तू अभी तक तोरा पे वो 10 गाय के 20 गाय बोझा लला पे अभी पिटलवा है तोरा पे हो हम ही ले हम पिटिया तू का कर में पीटे लागी छोड़ दे के पीट ताई हमर भतार दिन भर अटी आवित है सवेरे से उठ करके ए 12 बजे उठ के दुकान वाले ले लगे निपुत्रा जखने से लगे बड़ी बोझा ढोलेली जी होलो माया काला कुछ कच करी थे कुछ कच काला करे बेटी तू ही का दे घरवा में चार में दुश्मन का लागे आई त बटिया छानो ना लोरवा के। तोर तो पिल्लू पर तोरे निपुत रहा पिल्लू पर तोरे एगो हमर बेटी है हमरा पिल्लू पर है। अरे जा लंडा ना देने अब तू बड़ी चिकर रहा है। अरे करी सा नहीं, अरे करी सा नहीं रे कोड़िया है एकर हिस्सा है तो उतने भर देते क्या ओ कर भेद में नहीं रे। अरे एकर हिस्सा कहां से एकर हिस्सा अपन ससुराल में जाके ली हो। ना ले जाओ भैया काला हाला करी था कुछ ना ले जाबो। एकरा काहे से होते तो चुप रह ना बेटी हम ना देम हमारी बेटी है। ठीक है बेटी चल आ भाई वो चुप कर रख लो। ये नहीं छे देखवा दे ठीक ना बताओ अंगुर में खाना फिर चप्पल देखो समझ ना चप्पल देखाबो अपन देखाबो ना हम ज्यादा ही आओ हरामी हरामी करते हरामी करते तय होता तू तो हरामे ना होला हो। मनवा हो मईबा के बढ़ा के मनवा तू अपने आप बढ़ा के रखने दे बेटिया दमदा के परवस्ती ले ले त जतै ना छोड़ दे ना बाजी काला बोल ना ना तो ओकरे के नाम दुराम है नहीं तो एगो ट्रैक्टरवा ठीक कर दऊं हो। यही काले भी त यही काले बेटी हमर काले ही से आओ ना ले आओ निकाल के दे दे अरे ना देले के ना देले के अरे आप दो गोड़े करके दे दे नहीं आ तो वही ना कह चुके भैया कि नहीं तो ट्रैक्टरवा को ठीक कर दे काफी सौ वाला। अरे ठीक करबे रे चल जाए। अरे करबे ठीक रे तोरा चार ना बुझाई तोरे तूने मौगी भतरा के चार ना बुझाई बे ना कर। अरे साला तोरा तो बोले काम ना हल्लो यहां से लेके बहिन तो आप लोग दिले देख तो विदा करे काम रे। हां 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 ई बोले के बोले जाई थे चाहे बोले के काम ना हले बोले के काम ना हले तोर कमी ना ठीक बता तोर कमी ना ठीक ना तू एगो काम आई बड़ तुमर बढ़ जाई सुने ना बड़ू हो जाई थी तो चुपचाप रह ज्यादा मन बढ़ू ना हम हो जाई थी ज्यादा कपार पर चढ़बे ना तो फिर मारा शुरू कर दो समझ ले। छोड़ दो ना बाजी छोड़ दो मार माहो ना का का दे हाथ टूट गेलो ना तो सीधा तू हो जबा देखी थी तोरो। छोड़े ना तो जो लेके जाओ। रहे की इरादा है रह के बैठ के तो शादी कर जाता है। और कमीनिया खाई थाओ हैं और कमीनी खाई थाओ आगे कैसे साड़ी निया बेटिया के हमर अब बेटिया करा गई ओ मैया। जो फरा कोने यात्रा पर काना कुनी कहत रहे हैं। ठीक है भाई लेके चल आई हम चलो अब खानवा लेके आई थे मैं खरियानिया में ओन्ही रहबो हम। ना चुप रह बेटी चुप रह चुप रह। प्रणाम भौजी। चल छोड़ दे बेटी अब जब फोन करूँ ना तब अरे कैसे हमार बेटिया के देखी गई अमुआ गुरा लागी आ मैया। अब ऐसे मत फोन कर तब चल अब फिर फोन करूँ लगी थी कहनो है करते देखे ना ना ढाक। चलो चलो ना ये के फेरा मेरा तो दिन भर ऐसे रहो। देख देख कैसे कैसे ना ना धार ले लगी थी फिर एकर बेटी आबे न कर। अरे देखावा ही अपना की एगो बुढ़िया कहले कि आज तू खरहनिया पीते तो यह खनवा लेके वो होला कि पते है। तो और लगा है कि कोहियों से ज्यादा बिगड़ गया। ला जी ला खाना आ गया लेके। अरे ने भाई ऐसे कैसे बिगड़ गया? गिर जाती है कोई फंस जाता है। तो कहां भी तोर बापा के बेखार भी गया हो हैं? तू तो खाली ऐसे टटर आइत रहा। अब खाना खाए के टाइम होली है, का करते रे बेटा? कब करते ली छावड़ी के गेले स्टैंड में गाड़ी धरा में चल गेले से लेट हो गेली जी। इतना देर तक है त गाड़ी मिली था सब जाम न लगल है कुर्था में। जाम लगल है। खा ले पहले, खा ले तो पिटाते ना, खा ले ना जी। चल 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 पिटाते, चल चलो ना पिटाते ना बाद में खा ले पहले। अरे खाम ना, खाना ते लेके 14 बजे तू नहीं और फिर मगु भतर कहां गेलौ? मगु में तो पटवास ले ले बाप जेतो ई सब तोर चढ़ावल हौ। सुन तू सब बत्ती करवा के घरवा में हमर चढ़ावल की तोर चढ़ावल है, हमर चढ़ावल अब बोल में हैं हमर चढ़ावल है। अब बोले ले हैं देख ले बेटी के तनी चावल में दाल तनी तनी देली ओकरे चलते डर रहे सब तोर देन हौ। तू खाना खा चुप पहले, खाना खा थोड़े थोड़े बाद में पिटा दे, खाना खा पहले। पनेला कुलिया करो ऐसे। मामा धोलो जी धोली ना चलो धोली है धोली तो ज्यादा ठीक ही रहो कि मुंह धोल के कितना धोल के भूखे बचते कि मरते तो कटनिया में बिन मुंह धोले खा ले तू तो वह रोज हो जाए ना कि रोज मतलब यहां मुंह धोले खा ले तो बड़ा तो अच्छा लगाओ दवा हो तो ये कौची लेनी है गे जब बनतो सही ना अच्छा हां का नमक मचाई गए तो कहां से तोरा तंबा लाला आवा है दादा ऐसा दिन भर काम कर मैं ई मने खिला में खाता बच गेली। हां मैं तो जटिलान के देंगो चीन बनतो और सारे सब्जी से का ले हैं सब्जी से देलियो घर लाके से का के ले त फूल गोभी ले लो बैगन ले लो का कर ली तो वही ना जानता है। हमरे बनावे ला ला जे दिल को सब लेके एलियो ती खा के बहन बच गेली। हां ये जो हमरा खाबो बहन जे खाना तू ले ले हमरा लगे ये खाना खा के हमरा ना खाबो त हमरा कौन कही था हैं ये ले ले से कहां से मत खाओ ना हम कौन करिए तो एगो सारा घरवा जे कहू के सब हम ही करती एगो पुतोहिया कहू के सब हमरे रजले का तो दामियो करब अब बहन खाना तो हमरा त बच गेली खा के तो झोरवा ले के दे हम हैं सौसे कुछ कमा के तू कहां के रहा है तू हम कहां गेल रही अब भैंसिया को के करे तर मुंह में करता है भैंसिया को जो कहत रहे हैं न खबत मत यहां से ले ले खनवा तब तोरे चमड़वा घिंदू समझ ली है ड्रामा तू करत हमरा ड्रामा ऐसे वखिन तू माऊ भातार पेर ले ऐसे तू पेर ले हमरा तू होटलवा में तो खाए ले तब ना खनवा ना खाई था खरहनिया में होटल हम लोग कहते हैं अंधार से गिरे खेतवा में तो वहां होटल रख रहा है हम जानी तोर बापा में होटल खोल दकू है। राम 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 हमरा कुछ कही था जब हमरा बना के मिल लो हम तो ऐसे ही बा हमरा कुछ है बा हम का करी सब तोरे देना बा हमरा भोगे पड़ी देख हमरा भी चल मार दूं हुआ पर तलाक से हम सुन ले हमरा दिन का मजा हमरा दिन देखे ला जी तोरे चलते रे दिन देखे पड़ी थी हमरा जी जो भूखे मरी थी हम हमरे सब दिन है भूखे पर लक्षण से मरी था चाप खनवा लेके यहां जो घरवा समझ ले। अरे तू पीटा में अरे फिर जाऊं तो संजय को खनो के सबके मारवा देखे सोचा मत खोन हम लेके जाम ना। अरे को जाम ना जाओ राते में जा है कि ना जाम ना तू तो खाली सब तो भूखे मार ना बाप रे बाप हो तो वही जब बेटा पुतो गांव में लेकिन इतने दोनों का लाभे होत कि दिन भर काम करे भाई छूछे भाता नमक देले खाला बताओ तो आवाज है कि तू ही बिगाड़ ले हम आगे ओकर पेट दुखाई थे तो गेले डॉक्टरवा है तो डॉक्टरवा कल की से अल्ट्रासाउंड करवाए पड़तो। अल्ट्रासाउंड कराएं चाहे डीजे साउंड करवाएं करवाएंगे तो वही कहीं सुना पैसा उठाई तो दे ना हमारे तो फरीद है अच्छा राम फरीद पैसा पैसा लेता बेटिया के ना चले लिया है तो हमरा लगी तो रोजिए ना हाले बेटिया लगी तो रोजिए है हाले बेटिया के देखे चले ले ना हमरा लगे रोजी है तू चुपचाप रह बैठ एकरा का तो रोग है रे हमरा लगी रोजी है रोग ना बोले लगे एकरा साहिनिया के देखते कैसे का तो रोग होले लगे अल्ट्रासाउंड करत है डीजे साउंड करत है करवाई ना अल्ट्रासाउंड डीजे साउंड कुछ करवा करवाम ना ना देवे तो तोरे से काबर जो हम गे हैं तो करवा में ना के करवा भतारे के लेके जे करवाओ गल की कराम ना बोले में तू इतना खिसियाई छे तू कहा के खिसियाई ना हो बेटी जाय छे तो मुंह टेढ़ कर कोलो यही हमर सास रहले का तू पुतो ना हो ना दे तो पुतो मुंह चमकता है के तो तोरा से हम पैसा मांग देली तो कौन मारे पहाड़ ढा देलियो तब नाही अपन कहां से लेब हमरा पैसा से ना साफ साफ तो मालिक तू ही नहीं है मालिक राम राम शर्म लाज लगी है हैं कमा के भी मेहरबा के नहीं अच्छा में बांधे लगी देली एक आध रुपया हैं मुन्ने मसाला भर दिए हैं। पूरा घरवा के बाली के सब हमर मलकिनिया ना है ना, यही से बड़वा बांध के दे देले मलकिनिया रहती है वही से दे देलकी ना। राम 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 ला देलक इधर बड़वा बांध ओहिला तो नर्सी थी रे, ओहिला तो नर्सी था। फिर तोने कचूच कर लगले हैं, एक दिन तोने साथ में रह सके घरवा में। अरे कच कुछ ना होई थी हो, का होई था? एकर पेट दुखाई था। अच्छा तो डॉक्टर साहब से मिलले हल तो कहला कि अल्ट्रासाउंड कराना पड़ता, तो वही मैया कहली कि अगर पैसा उसा दे। अब अल्ट्रासाउंड कराओ चाहे तो पटरासाउंड करवाओ, हमें पैसा हम ना हो। अरे अंधारे से 4 बजे बढ़िया पिटाई धन मां ताते हम दोनों तो पिटाई न रे, दोनों मां बता रहे कोवर धर रे। मर्द कोवर धर ले लियो तो ओकरा हाले पेट दुखाई तो ओकरा छोड़ के हम चल जी, पहले धाम में भागल है। पेट दुखाई थला, पेट छोड़ के जाते कहां से? पेट दुखाई तो तेल लगावे के लगाते। अरे तो ओकरा लिए पेट दुखाई, तोरा क्यों दुखाई थलो? अते एकरा छोड़ के हम चल जइयो तो तो को ले थे साथ में छोड़ के थे त का दिक्कत ली रे? ए जो मैं हरवा के हमर पेट बुढ़िया घर बना ले रे। हम एकर पूछा तो बुढ़िया घर वालो से पूछा ना, सामने नहीं रही बा पूछा ना। तू कहां के रहेंगे? तू कहां के रहेंगे? ऐसे खियावे त लाग पर ये कोने सुतल भैया के गोते से लेके करा सब साफ तोर गलती हो, समझ ले हमर गलती है। बुढ़िया पर ध्यान नहीं, बुढ़िया हमर गलती है। हो त एकर पेट दुखाई है आ एकरा हम छोड़ के चल जाई आ कुछ हो जते बाद में। यही तो बुढ़ावरा चाहा कि तू हमरा काम दे दम हो, यही तो बुढ़ावरा चाहा है। अच्छा ये बताओ कौन दोनों कही थी तीनों कही थी? आओ सांझे में एक झोला सब्जी ले ली हल और अंधारे में चमा देले के कोचिन नमक मिजाई खराब हाथ छूछे। पूछा ना भैया से पूछा ना, तब सबसे पूछती आओ सब्जी का लोग गाधा ऐसे काम दिन भर ले हैं। बोल हैं बता सब्जी आ दिदवा उदवा फूटल का हाल है? देख हमारा कर में देखोगा फिर हमारा से पूरा फिकुर जखनिए बोलवा में सही के सब इहे ना देख चलले मैया ना बैठ जाके बोलवा में भर के आंखें के सोझे ले गेलो। अरे हां के सब तो हम ही दे ही देली, बेटिए पर तो तुम नजरिया हो गए। अगर बेटिए पर तो आएगा तो तू बेटिया के देवे कर ले केकरा पर नजर रहे कैथल गया ई का को के बेटिया है बोलवा से भर के बेटिया के ससुररिया भेज दे हमरा पर थोप दे आएंगे मोटकी तू दे बेटे के लेके दे सब जगह सबसे हम ही दे रहे हैं, कोनो में रखल है हैं। चल तू के बुढ़िया चल कौन कौन रख ले चल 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 देखा नहीं जाके रख ले ना रखल गए आगे तो जाके देखा ही ना। चल चल के बच्चे चल नहीं जा दिखा दिखा रे ये ले ले दिखा बच्ची बोले ने लुका के रख दे कोने में कहां निकल ठुसिया के रख दे हमरा कही। अच्छा कोने में दो का फूलगोभी 4 को बैगन हलवा लमका और रखली भाई बच्चे लुका के रखा त भाई बच्चा चुप चुप देतै ददवा हो ई लुकैले है तू तो नहीं बेटिया के त कहै एकरा कहले है छोटकी त तोरा गलती ना है बता रे फिर तपला दूसरे के समझ मियाज में के साथ है तू हम दुश्मन ही घर में त दुश्मन ही हां में बेटवा हमरा वैसे लगाते नहीं दे दे बेटिया के सब्जियां ते खा के पतेल के नैना ढार नैना ढार भतार पर असर कर ले ते भतार होइसी हमरा करी लोरिया बना के रख ले त तार है या अथी है तू देले हैं जैसे कहते हैं कि बेटिया के देले सब्जी यार जाके हम लेते न बजे सके सब जगह ई सब हेनिया ना जाने थला ई ना जाने थला हैं आ तोरा आंख ना हलाओ ई बात काला है के तू देख पारा है मत कर हमरा। अरे तोर पारा है तू रे आई ना होई था। अरे हां आई तो रे तू बाप रे पोस्तान के जमाना कर देलू रे देखा बात यार एकरा तू देख पोसे पाले के बात नाम कही थी सुने हम तो सब्जी के मटके दे सब्जियां का होलो त तू दे देनी बेटिया के मन हमरा सब बदनाम करत है ओकरा सब्जियां ला देते हम बना के बुढ़वा के ना दिए तो जदी ना हम कहि थलियो कि बोरे के बोरे दे था चला के हूं ता सब हमरे पर हम तो कहि कि मोटकी देतो बुझे अनाज दे था तब को सब्जी में डाल दे तू है अनाज दे था।